जय जोहार संगवारी हो, कइसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया होहा अउ हमू मन बहुत बढ़िया हन, है ना बेटा? तो अभी मैं जस्ट एक व्लॉगिंग के एंड करे हूँ, अभी फिर से चालू कर लिए मैं, हाँ। और ब्राइटनेस फिर थोड़ा से बढ़ गई है। तभी मैं हाथ जस्ट धो के आया, खाना खा के उठे हूँ त, और चिंटू ला भी खवा दिए। और पानी अभी तक बंद नहीं हुआ है। भले चाहे कुछ हो, बस मस्त बड़े खातन, पियतन, जियतन, तेरे साथ। सब दिन के घाम, एक दिन के पानी गिरथे, हवा, बहुत पानी गिरथे, 3 बजे के शुरू होय पानी। हाँ, मस्तूरा होय फूले हे, कंगू हे, दुनों काना था। मारे मरे आषाढ़ के, ना होय कुआर के गर्मी में। तबियत ह खराब होत रहिस, आज पानी गिरत हे, थोकन बने लागत हे। पानी ह गिरते छे, अउ सबसे अच्छा बात ए कि लाइट हवय। लाइट, पानी कतको गिरे कि कुछ भी, लाइट रहिथे ना त अच्छा लगथे। मोला करना है अभी हैंड वॉश। अच्छा से मैं धो लेथव ताकि कोई भी मिर्चा मसाला मत रहे हाथ में। चिंटू के मालिश वालिश करना है ना, तेकर सेती। तब मैं आ गे हूँ और हैंड वॉश ओतकी दूरिहा म हवय ओ दे, त मोला छाता लेके जाए ल पड़ही। पानी पानी में निकलासी नहीं आवे, का करबे? नहीं बेटा, नहीं नानू, नहीं नानू, जाओ। ओती चल, चल ओती। देख नहीं, मोर संग में निकला फिर पकड़। ए, लटकत हे। खींच ला, खींच, खींच, खींच। अभी मैं आ गे हूँ हैंड वॉश करेला, अउ हैंड वॉश एदे दूरिहा म रखा हे, तेखर बर मैं गे हूँ हैंड वॉश लाए ला छाता धर के। अउ जेन चीज के भी जरूरत रहिथे ना, तेन ह समय मिले नहीं अउ पास म नहीं रहे, है ना, तो सब ह दूरिहा दूरिहा म रखाए हे। अउ पानी ल तो ओही साइड भरत हन, का बोलथे, ए दुआरी हे तेती बर भरात हे पानी, पाइप ल इही कोती ला के भरत हन, लेकिन मग्गा उग्गा कुछु नहीं रखाए रहिस हेवय, तो मैं मग्गा बर भी गे रहेंव, तो मग्गा हैंड वॉश सब ला ले आए हंव, ओही डहर ला के हाथ धोत हंव। मोला ना पानी बादर म बाहिर निकलासी नहीं आए, कतको छाता ओढ़े रहूं, तबो पीठ कोती थोकन फील गए। त हाथ ला अच्छा से पोंछ लेथन पानी। चिंटू आ गए। त अभी मैं चिंटू के कपड़ा ल चेंज कर देथव अउ मालिश कर देथव। हाँ चिंटू, है ना? खाना खा लिया बेटा? का साग? सुनाई से? कोने सो गए। आ ये दे, फैला दिए पूरा। खेला उला कुछ नहीं, बस ऐन वक्त म गिरा देथे ताकि जतने कहिके, बस बूता बढ़ाए कहिथे, इसने काम ला बूता बढ़ा देथे चिंटू ह। बस गिराथे बस ना, चुरकी म भर के रखे रहिबे त। अउ ये रहिस एखर कपड़ा, पूरा जतर खतर रखा है सब ह। कतको घरिया के रखिन, लेकिन एक ठा कपड़ा निकाले बर ना खोजे जब पड़थे ना, तो सब कपड़ा एक ठा कपड़ा के संग म उछल जाथे। अउ ये दे, उदबिदहा चुरकी म चढ़ गे हे। चुरकी म ले चढ़त हे बिस्तर म एहा। अब मैं एखर बर निकाल लेथंव एक ठो कपड़ा, ताकि एखर बर थोड़ा से कंफर्टेबल रहे, तइसना टाइप के रात के पहिने बर। आ सब कपड़ा ला मैं हा फिर से घरिया के रखहूँ, लेकिन सुबह रखहूँ घरिया के, अभी नहीं रखूँ। ये वाले कपड़ा निकाल दिए हंव, ये ह मस्त सॉफ्ट हे। अउ वो दे चड्डा ल दोती फेंक दिस। हाँ, त फेंक ना, उही ल पहिनाहूँ मैं तोला। हाँ, गोल गोल रानी, कितना कितना पानी। हाँ, मम्मी तेरी रानी, पापा तेरे राजा, फल खाए ताजा। अउ का कहिथे बेटा? चल कपड़ा पहिर ले, आजा। ए दे चिंटू तैयार हो गए। हन चिंटू, ए दे। अब अभी मालिश वालिश नहीं होए, एल मैं थोड़ा सा घुमा के ले आऊँ। दे मैं चिंटू के कंघी कर दिया। हन चिंटू, या, शर्मा जाथे चिंटू ह। अउ सनी अभी चारे से सब्जी पहुँचा गइस हे। कहाँ गए? हाँ। ओकरो घर सोंदोल बोंदोल, हमरो घर सोंदोल बोंदोल, दुनों घर बने रहिस हे। इमन सब खाए ल बैठे हे दे। का हो गए? हाँ, ये दे। सब खाए ल बैठे हे अउ बाबू खाए ल बैठे हे। मैं अउ चिंटू बस खाए हन। अब पानी तो अउ बढ़त जात हे, तइसे लगत हे ना। आज तारीख में कौन सा तारीख है? 20। 20 तारीख अउ दिन मंगलवार। तो एती आज बहुत पानी गिरत हे शाम से संझा बेरा ले, है ना, 3 बजे के गिरत हे पानी ह। त काखर काखर गाँव म पानी गिरत हे, कमेंट करके बताहा है। हाँ चिंटू, यस कह दे, यस बोल। हाँ, वही तो कहन, तभी तो मैं दिन तारीख सब बताए हव ना। त बताहा काखर काखर गाँव म पानी गिरत हे। वैसे तो लगत हे पानी ल देख के कि सबे के गाँव म गिरत होही, फिर भी से बताहा, है ना। तब हाँ, ओदे चिंटू ह चल कहत हे, त एखर मालिश करके एला सोवाहूँ मैं, है ना। अउ वीडियो ल मैं अभी ई चालू एखर सेती कर लिए हाँ, ताकि मोर सुबह बर सहूलियत हो जाए। कई पइत भुला जाथव ना वीडियो बनाए ला, त चालू कर दे रहिबे त ध्यान ह रहिथे। एखर सेती अभी बनाए हवन बेटा। दांत के कीड़ा मन नहीं चबावत हे, तभो छोटे छोटे, थोड़ थोड़ कीड़ा कहाँ साफ ला। मिक्सी में पिसवा लेना। आने साग होतिस त नहीं चबावत, नहीं खाव कहितिस, चना उना रहितिस त। मरकारी हे ना, तेखर सेती ना धीरे धीरे चबावत हे। हाँ। दांत ह पिरावत हे तभो। हाँ, एक साइड के गाल फूल गे हवय, मसूड़ा हो गे हवय। सरकारी होतिस के तरकारी होतिस त नहीं खातिस। मरकारी हे तेखर सेती ना मसूड़ा ह पिरावत हे तभो ले धीरे धीरे दबावत हे साग भात ला। मजाक वाले बात हे, सब जानत हे। एकर तबीयत भी खराब रहिथे, तभो ले खाए पिए म कमी बिल्कुल नहीं करे अम्मा ह। हमन ह एक पइत नहीं खाए। बात हे भाई, ओकर म। हाँ, वो कइसनो करके खाही, फेर खाही, नहीं खाही त अउ ज्यादा कमजोरी लगही, तेखर सेती खाथे वो ह। लेकिन चिंटू के तबीयत खराब होथे, तहाँ ले ओहा खाए ल छोड़ देथे। हाँ चिंटू। तुरंत मोला समझ में नहीं आइस कि गोलू का बोलत हे, लेकिन बाद में जब समझे हों ना, तो वो बोलत हे कि जब अम्मा खुद के तबीयत खराब रहिथे, तो भले खा लेथे, लेकिन जब चिंटू के तबीयत खराब रहिथे ना, तो वो नहीं खा सके कहत हे। तो फिर ठीक हे, सुबह मिलबो, है ना? टाटा कर दे बेटा, टाटा कर। चल टाटा करबे त लेबो। चल टाटा कर दे। चल, कोनो होय कर तो दे छन बेटा। चुंदी मुड़ी ल देख के पता चल गे होही कि बस अभी जस्ट उठे हमें हैं, है ना? 7 बज के 17 मिनट हो गए हैं। अउ मैं चिंटू बस अभी अभी उठे हैं। अउ चिंटू के संग में तो मोर मजे मजा हे। देरी तक सोए ल मिलथे, नहीं तो बिल्कुल नहीं मिलत रहिसे। अम्मा 6 बजे उठा देत रहिसे। हाँ, तो चला देखत हन का का बने हे, का का नहीं बने हे। सुबह के नाश्ता बनत हे, नानू बनात हे। अउ ना अक्कड़ जथे शरीर मन ह, ज्यादा टाइम तक सुते रहिबे त आदत नहीं रहिस ना ज्यादा टाइम तक। हाँ, का करबे, मोर संग म चिंटू सो रहिथे, नहीं तो उठ जथे। त एती नानू बनात हे चौसेला। जल्दी उठ जथे नानू ह, बनात बिचारी ह। अउ मोला तो ना भाभी के ना काकी के सुख नहीं मिले हे। सुख मतलब समझत ह ना, मोर सहेली मन घर ना उनकर भाभी रहे या फिर उनकर काकी ना, बड़े परिवार रहे, त ओही मन ह करत रहिस हे काम, त मोर सहेली मन खेलत रहे, त मोहू ल लगे काश कि मोरो रहितिस कहिके, लेकिन मोला उखर मन के सुख नहीं मिले। चिंटू नाश्ता करे ल भिड़ गए, अभी मुंह कान नहीं धोए तभो ले, त एखर ह चलथे, है ना बेटा? हाँ, त मैं बात करत रहेंव काकी भाभी मन के, है ना, त मोर भाभी तो नहीं रहिस, लेकिन काकी मन जरूर रहिस हे। लेकिन मैं जब छोटे छोटे रहेंव ना, मतलब हमन जब छोटे छोटे रहेन, तभे के हमर परिवार मन अलग हो गे रहिस हे। लेकिन अभी बहू के सुख जरूर मिलत हे, है ना? हाँ चिंटू, मामी के सुख मिलत हे ना? यस कह दे बेटा, यस बोलो, यस बोलो, ओके कह दे। अभी एखर मुंह म ठुसा हे ना, तेखर सेती ये नहीं बोलत हे। एदे अम्मा आगे कहत हे, अम्मा ह टमाटर लेके जात हे चटनी पीसे ला या फिर फतका बनही, नहीं पता। तब तक मैं जात हूँ, ब्रश व्रश कर लेता हूँ, है ना। रात के आजकल ना ठीक से सोए नहीं, छटपटात रहिथे, अउ बिहनिया होथे ना तो सोथे, नहीं तो फिर रात भर सुते अउ दिन भर जागे, त अइसना लइका हे, अउ इस समय एकर ठीक से नींद नहीं पड़े। का बोलेस बेटा? बंदर? पूड़ी। क्या खा रहा है बेटा? हाथी खाता है ना हलवा पूड़ी। चला तो फिर ब्रश कर लिया जाए। दो बेटा गिरे, कोन बेटी? तो वही में बैठ के काट ले, टमाटर काटत हस ना? नहीं छुआ, नो हंसिया डाल रहा थे वो। फटका बनही, फटका। अभी सब अपन अपन बूता म भुला हे, चिंटू ल धरइया भी कोनो नइ हे। तभो ले ओला अम्मा मेर मैं छोड़ के आ गे हंव, तो कहत रहिस हे, "तोर बेटा ह नइ रहय सुघर, तोर बाबू ल बला ले," कहिके। त बाबू ह बाहर म हे, त मैं नइ गे हंव बुलाए ला, ओखरे मेर अम्मा ए मेर छोड़ के आ गे हंव। त जल्दी से मैं ब्रश कर लेथंव, ओखर बाद फिर जाहूँ। तब तक अम्मा ह बूता ओ करही अउ देखही घलक चिंटू ला। आ गे मैं मुंह धो के। अब का चाही बता तो। पूरी, पूरी। अब पूड़ी, पूड़ी कहत हे। अब अभी का कहत रहे आज? का खाऊं का? भात, भात। हाँ, तो सुबह सुबह कहाँ बनही भात, भात, भात कहत रहिस। अब मोबाइल ले चालू करे हे तो पूड़ी ल देख रहिस ना, पर लाए हे तो पूड़ी कहत हे। अभी भात नहीं बने बेटा। नहीं बना है कहि दे, नहीं चुरा है अभी भात कहि दे, बाद में चुरेगा ना तो खाएंगे, है ना बेटा? तब तक एखर बर मैं नाश्ता बनात हंव चिंटू बर, है ना बेटा? पुप्पू खाई कहि दे, पुप्पू खाई। भात। भात नहीं है, भाजी भात, भाजी भात। का भाजी खाबे? भात। भाजी भात, भाजी भात। तो चला, एखर बर कुछ बना दे। भाजी भात। तैं मेर बैठे रही, मैं तोर बर पुप्पू खाई लेके आत हंव। भाजी भात। बैठ सुघर बैठ, चल, गिर जा। भाजी भात, भाजी भात, भाजी भात। ए मेर के बटन कैसे हिल गया तो? लगा। लगा, ठंडी लग जाही ना। पानी ह अभी छोड़े हे, कै बजे छोड़े हे? मस्त 5 बजे छोड़े हे कहत हे। अभी मस्त हे मौसम ह, मस्त पूरा साफ गिर गे हे, तइसे लगत हे। अब बादर जेन होही ना, तेन थोकन बेरा होही तब पता चलही कि कतका कन बादर बचे हे पानी गिरे ला। है बेटा, तो बैठे रहिबे। भात, भाजी भात। त लात तो हंव, त तैं बैठबे मेरा चुपका, नहीं त तेती मत जाबे, ओती हंसिया हे ओदे। ऊ बाबा। इसको ना ऐसे ढक के बैठो बेटा, ठंडी लग रही है ना। हाँ, ऐसे ढक के बैठो। डरुहावत हे दे चिंटू ह। काऊ माऊ। तुम्हें सब खउआ लाहूँ ना बेटा। ठीक, मैं आत हूँ। टाटा, बाय। ए दे। ए दे मूछ बने हे, चिंटू खा लिस। हाँ चिंटू, दिखा दे मूछ। ए गंदा आदत है ना, ए गंदा आदत है, मुंह नहीं घुसाना है ऐसे। फिर वही बात, ऐसे बजाते पूरी देखने। डॉक्टर सूजी लगाही फिर। देखा या। यही सब गंदगी के सेती ना एखर ए डायरिया होए रहिस हे। कुछ भी चीज छू के सीधा फिर मुंह में भरना रहिथे। फिर सूजी लगही फिर। फिर पुपू पियल नहीं मिला, जानथस ना, सूजी लगथे त। मैं सुताए हव, अपन मन से सुताथे। उठ जा बेटा, उठ, टुनु टुनु आथे फेर। ओई ले, ओई कति लाही, ऐसे टुनु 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 करत। उठ जा, उठ, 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 उठ। उठ जा, चल उठ। आवत हे टुनु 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 टुनु। टुनु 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 टुस। ऐसे बैठथे, है ना? अभी डैड मेर बात करे हे ना बेटा, वीडियो कॉल में, है ना? टुनु टुनु। टुनु टुनु। सांप लो इसने कहिथे चिंटू हे, एकर मामी सिखो हे। टुनु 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 ठुस, ऐसे कहिथे। हैं, डकारत हे उ। बाबा के बाबा जोगी। जादू। बाबा जोगी ले। छोड़ ना रे। हाँ, एला नहीं बेटा, ऐसे। चिंटू अब ऐसे वीडियो बनाही। हेलो कह दे, नमस्ते। हाँ, मैं चिंटू। बोल, चिंटू, चिंटू बोल। बोल ना चिंटू बोल। तैं वीडियो बनाथस ना? त हाथ में धर के बनाहूँ कहिथे, त एह बंद कर डर। ओ बेटी, रानी बेटी। ले थोकन अउ बड़े हो जा त फेर बनाबे, आय? चल बोल, चिंटू, चिंटू बोल। बोल ना चिंटू बोल। तैं वीडियो बनाथस ना? त हाथ में धर के बनाहूँ कहिथे, त एह बंद कर डर। ओ बेटी, रानी बेटी। ले थोकन अउ बड़े हो जा त फेर बनाबे, आय? सब कोई खा के उठ गे, मैं बस थोड़ा सा पिछवा गे हूँ। ए दे, छोटे से बच्चे। रात कन के कुकरी साग अउ फतका। ए दे। तुहरो बर हे कहत हे दे। जे बेटी बेटा पछवाए हो, तेन जल्दी उठ के स्नान जन कर ले, तुहरो बर रखाए। मैं है ना चिंटू के सेती थोड़ा सा पिछवा गे हूँ।